खड्गं चक्रगदेषु चापपरिघां चूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधतीं करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृताम् नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् खड्गं चक्रगदेषु चापपरिघां चूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधतीं करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां चूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधतीं करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां चूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां चूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् खड्गं चक्रगदेषु चापपरिघां चूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधतीं करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां चूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां चूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां चूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् खड्गं चक्रगदेषु चापपरिघां चूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधतीं करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम्
चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं
खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधतीं करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां शिवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां शिवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां शिवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां शिवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधतीं करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां शिवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां शिवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां शिवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां शिवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधतीं करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां शिवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां शिवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम्
चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो
खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीशिरशङ्खं सन्दधती करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम्
चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृता नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कौटभम् ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डी शिरशङ्खं सन्दधति करैस्त्रिनयना सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो